काली संध्यारे मु बहुत व्यस्त थी तथापि ये भौणी मत फोन कले कि झीर लास्ट इंजेक्शन था आंटीबायोटिक इंजेक्शन झील को टाइफॉइड होती तो तेनाली से 5 दिन है मो पाखे इंजेक्शन नौ काली से मत फोन कले तो टाइम बाहर करके तथापि गली इंजेक्शन देवाई झील बहुत साहस सहित बसला मुठा भल से कर अरे मुठा भल से कर पूरा टाइट करी कर खुले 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 हाथ तो खुले ना ये ऊपर आपके भी तीर की तीन बाजे आगे बोलो हल्ला आज छेना तो तार सब छेना तोरा आंधी बुनी सास छियो ये रमा होला ना अटो जी रो होला ना रो मालो रो रे होला ना रो कहीं छटू छु जा खाया के दोबरे में हो देनी तो गुड़ो कहीं छटू छु जो हाथ होला होला किछ को ना आ पेट्रोल पे हाथ रखी दियो हां ना मुझे इंजेक्शन करके देनी बोल देनी